जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह के बेरा में रोटी हमर नाश्ता हे आज के, तो कोन कोन ला खाना हे आ सकथो रोटी। अउ हमर माँ पापा मन आज घर में हे, तो आज खावत हे चावल, दाल अउ कुंदरू अउ आलू सब्जी में। तो देख सकथो, खावत हे हमर माँ अउ पापा, हमर दाई ददा मन ह। नया दिही कि नहीं दिही तो हाँ। वारंटी अलग होथे वो, गारंटी अलग होथे। तो संगवारी हो, हमन अभी हवन रास्ता में, हमन हमर गांव रावना से निकल चुके हन अउ ये हरे देवगहन मार्ग, देवगहन पहुंचने वाला हन अभी। तो यहाँ से हमन ला जाना है ओड़ान से। निकुम में हेबे एक झन इलेक्ट्रॉनिक वाला, कमल पेंटर, अरे कमल पेंटर का, कमल इलेक्ट्रॉनिक वाला। और ये हरे विजय दास मानिकपुरी जी, हमर गायक के दुकान। नमस्कार। बस निकुम जात हूँ। तो ये हरे कमल इलेक्ट्रॉनिक, जहाँ हमन अपन टीवी ल बनवाए बर ला हन। अब टीवी के चलत हे पोस्टमार्टम, देखथन आगे का निकलथे पोस्टमार्टम में। हमर मन बर बहुत खुशी के बात हे कि हमर एरिया के जाने माने गायक बेंदरा रे, ये मोर बेंदरा वाला जो गायक गाना हे, ओकर गायक श्री रामेंद्र देवदास अउ ये जहुरिया के नमस्कार संगवारी हो। जो हरे आज हमर घर पधारे हे, त एकर लिए स्पेशल आज मैं चाय बनाने वाला हूँ, दूध चाय इलायची फ्लेवर में, अउ दूध चाय बनही ये दे। हाँ, कोई भी जगह बैठ जा। ऐसे चुपके चुपके से खावत हे रोटी। अउ तबीयत आज खराब हे तो रोटी ह ठीक नहीं लगत हे, करू करू लगत हे कहि के कहात हे, तो आज चाय संगे रोटी खाही। तो बनात हूँ चाय ला, व्लॉग में बने रहो। कौन कौन ला पीना हे ते मन हा आ जाहू हमर घर पिए बर। अभी ठीक लगिस नहीं तबीयत ह? हाँ, हाव कहात हे, ऐसे मुड़ी हलाथे, मतलब नीचे डहान, हाव कहात हे। तो ये बनत हे हमर चाय, दूध डला गे हे अउ इलायची भी डला गे हे। ये हरे दामेंद्र देवदास, फेमस गायक हमर एरिया के। गोरा वोरा सब होही। पहली तोला गोरा करे से पहली बोरा के शक्कर ला निकालना। एक्टर भाई सनत कुंभकार जी के चैनल में आपके स्वागत है। तो जैसे कि आप सब ला पता है, हमार भाई है, अपन रोज के दिनचर्या ला अपन चैनल के माध्यम से हम सब संग परोसे के प्रयास करते हैं। अच्छा। तो हम एमे अपन आनंद लेन, हाँ। अउ ये आनंद ला दूसरा ल भी दे बर एक ठन शेयर के बटन आथे, हाँ। ओला छू के शेयर करना है। हाँ। लाल कलर में सब्सक्राइब लिखा रही, तो छूना है, ओकर बगल में घंटी टाइप रही, अच्छा। फिर दबाना है और वो नोटिफिकेशन ला आए बर ऑल करना है। ऑल करना है। तो संगवारी हो, अपनी के लिए जय श्री राम, जय धन्यवाद। हाँ, तो संगवारी हो, ये हरे हमर दामेंद्र भाई के मुख से दू शब्द हमन ला सुने ल मिलिस हे। ऐसे तो बहुत लफर लफर मारत रहथन, लेकिन कैमरा जब सामने में आथे ना, तो मुंह बंद हो जाथे, पसीना भी छूट जाथे ओकर ठंडा दिन में। मोर तो नहीं छूटे। हाँ, तो ब्लॉग में बने रहो, आगे बहुत कुछ देखाबो, चाय कैसे बने तो और बताओ। अभी चाय लोग बने थे, चाय तेला पीबो भी हमन ह। हाँ, तो बताओ आगे। फ्री फायर लवर रोहन कुंभकार जी, देखथन आगे का होथे। बेदोलन, का करत हस? संगवारी हो, आज बनही हमर घर मुनगा आलू बरी अभी रात में। तो अभी मुनगा ला हमन छिलत हन, अउ ये देख सकते हो भात रांधे बर अभी ये माड़ गे हे टीन ह। मुनगा आलू बरी। तो अभी का खात पियत हस? रोटी चाय। रोटी चाय। त यही बेरा होथे रोटी चाय खाए के। तो भूख लागत रही, तइसे लागत संगवारी हो। ओ तरफ देखे दे, भात ह उखनात हे। हाँ, तो का बोलना चाहत हस भात के बारे में? का बोलना चाहत हस, भात डबकत हे। हाँ, डबकत, तेकर बाद कइसे करबे? तेकर बाद होही तब पसाहूँ। ओकर बाद? सब्जी रांधहूँ। अउ? अउ हाँ। बरी ल भूंजहूँ, बरी के बाद मुनगा। हाँ, रहा ले खान धर कर। हाँ, तो ठीक है संगवारी हो, महूँ अभी ये दे रोटी है, बचे है दोपहर के है, अउ ये चाय, तो महूँ अभी चाय अउ रोटी खा लेत हूँ। काहे अभी खाना थोड़ा लेट है, है नहीं? तो ठीक है, अब ब्लॉग अतनी तक है संगवारी हो आज के। तेऊ बनावे हो गए। तो संगवारी हो, देख सकते हो, मैं तो ब्लॉग ला अतनी तक बनाबो कहि के कहे रहे हों, लेकिन अचानक हमर जो तोता है मिट्ठू, ओहा धीरे धीरे करके हमर जो पर्दा है दुआरी के, कुछ तो मैं सोचा वीडियो बना, वीडियो बनाओ। तो देख सकते हो आप मन हा, और ब्लॉग आज करनी पड़े। आजकल हम दिखाबो कल का करबो, का नहीं करबो, ब्लॉग में बने रहो। और थोड़ा से देख लो, मिट्ठू हमारे ऊपर चढ़ गया। मस्त है। एकदम टाइम से।